तो भाई लोग भोजपुरी में कौन सुपरस्टार लगे बा सबसे महंगा कार, आज हम तार लोग के बतावे वाला बानी। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। तो ए लिस्ट में हम 5 लोग के शामिल कइले बानी। पवन खेसारी, निरहू, मनोज तिवारी और हाँ चिंटू पांडे भी ई लिस्ट में बारन। तो शुरुआत हम सबसे पहले जुबली स्टार निरहू लाल यादव से करतानी। वैसे तो इनकरा पास बहुत सारा कार बा, लेकिन इनकर कार कलेक्शन में सबसे महंगा कार 71 लाख के बा। ई कार के नाम लैंड रोवर डिस्कवरी है, मतलब कि ई 5 गो सुपरस्टार में से 5 नंबर पे बारन। अब बारी बा 4 नंबर के। आखिर के 4 नंबर पे अपन स्थान छेक के रख ले बा। जे 4 नंबर पे अपन खुट्टा गाड़ के रख ले बा ओकर नाम है प्रदीप पांडे। प्यार से पब्लिक इनको चिंटुआ कहते हैं। अब इनकी गाड़ी की दाम की बात कर ले तो इनकी गाड़ी का दाम है 1 करोड़ 2 लाख रुपए। और इनकर गाड़ी के नाम मर्सिडीज बेंज GL 5450 है। अब बात 3 नंबर के हुई। आखिर कौन महाशय बारंजन अपन स्थान 3 नंबर पे बना के रख ले बारन। जे 3 नंबर पे बा ओकर नाम पावर स्टार पवन सिंह है। जाना तारा लोग इनका पास कौन गाड़ी बिया ना, इनका पास 1 करोड़ 56 लाख के गाड़ी बिया। तो भाई लोग इहे उ गाड़ी ही है जौन की पवन सिंह के कार कलेक्शन में बनैले रहे बादशाह। अब बात खेसारी के गाड़ी के होई। ई आज से कुछ दिन पहले मतलब 3-4 दिन पहले लैंड रोवर डिफेंडर नामक एगो गाड़ी खरीदले बारन। अब गाड़ी के कीमत के बात कर लिया तो इनकर गाड़ी के दाम बा 2 करोड़ 30 लाख रुपया। अभी इहे गाड़ी के वजह से ई 2 नंबर पे राज करता रहन। अब खेसारी फैन कहेंगे कि खेसारी लाल के साथ धोखा होता, तो ऐसा बात नहीं थे। काहे कि खेसारी लाल यादव जो गाड़ी लेके सुपरस्टार बन रहे हैं उहे गाड़ी एगो लड़की 2 साल पहले किन ले बिया। हाँ भाई लोग, एगो गायिका हई जेकर नाम देवी है। उ आज से 2 साल पहले लैंड रोवर खरीद ले बारी। तो भाई लोग भोजपुरी के बड़का बड़का सुपरस्टार जौन काम ना कर पाइल उ भोजपुरी के एगो नारी छोट मोट सिंगर कर देला।